हमनी बहुत सुननी सा कि मनी मेराज वेलकम फिल्म में जब से अलन तब से तहलका मचा दिलन। मनी मेराज के एक से एक हिट गाना आवता। तो अपने लोगन के का लगता कि जो मनी मेराज अभी राज करत रहन ओ पर केहू आई या ना आई। तो हम अपने के बतावे चाहतनी कि जो मनी मेराज जो वेलकम फिल्म आई रहा उ हिट भइल, बहुत अच्छा हिट भइल। ओमे कॉमेडी के सीन के साथ साथ बहुत रोमांस के साथ साथ गाना भी बहुत ज़्यादा रहा, बहुत अच्छा भइल। मगर उनका भी पीछा करे केहू आ गए मैदान में। मैं मिंटू के बात करतनी, जो मिंटू एक पारिवारिक कॉमेडी वीडियो बनावल, उनकर लगातार गाना यहाँ पर आ चुकल बा। बहुत बहुत गाना उनकर आवता जो उनकी लगातार हिट पर हिट गाना दे रहा बा मिंटू। जो उनकी अपने लोगन देख सकत हो कम कि उनका कॉमेडी में सिर्फ एगो वाइफ उनकर माई जो उनकी अपन माई रहेली और उनका साथ उनकर कॉमेडी आवेला, जो कि उनका कॉमेडी में थोड़ा भी अपने के अश्लील ना वीडियो देखे के पड़त हुई ना देखत होगा हम लोगन, मगर मजेदार कॉमेडी उनकर लागेला। तो अपने लोगन के का नज़र में बाकी मिंटू निकल जाइहन और मनी मेराज को पीछा करियन कि ना करियन अपने कमेंट करके लिख दे। हम ना नया को तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा के घंटी और शेयर और पेज पर देखा तो फॉलो कर ले। ओके बाय।